गरम पाणी पी। हाँ, ला दे। बैठ जा, कित जा है, बैठ जा। काम ना करो क्या? अरे काम ना करे के मैं, पहले मेरी सुन ले, पाणी पी लूं। सारा ही काम पड़्या सै। काम ने तो पड़्या रहण दे। ये बात सुन ले, छोरे का ब्याह हो गया, बहू आ गई? आ गई। इब भी बहू के आगे आगे घणा काम करण की जरूरत ना सै, समझ गई? कहो तो ठीक सै। बताऊं, न्यू ठीक कहूं हूँ, आज तो तू लागी रहेगी, काल नै बहू नै हो जाएगी आदत, अक सासू आप कर लेगी। फेर या कहे तो काम करे नहीं, फेर तू भूंडा मुंह बनावेगी, घर में जूत बाजेगा। बड्डे स्याणे न्यू कहा करें, बहू ने दाबे आते और बेटी ने दाबे होते। ठीक सै, तो मैं तो इब जिसा लेऊंगी, वा करेगी काम और मैं तो बैठ के बताया करूंगी। हाँ, या दिमाग में राखिए, कदे मेरे मेरे आगे कह रुड़ जाते हैं, बहू की ना, हजली हो ना, जा। मैं तो इब बैठण के दिन आगे मेरे पे, और बैठी बैठी काम बताया करूंगी। हाँ, बतेरे दिन कर लिया, डांगर ढोरां का सारा तन्ने ना करया है। जिंदगी गई मेरी तै, गोबर गेर, कूड़ा गेर, रोटी पो, ईब ना लाऊं क्या एक हाथ में। रहण दे, तेरा एकली की ना गई सारी जिंदगी, हरेक लुगाई का काम हो ही हो, पर समय समय पे होया करे। बहू आया पाछे इतना तो फर्क होना ही चाहिए इब। हाँ। है ना? चलो। अपना तड़के उठे, नहावे धोवे, राम का नाम ले, बहू ने कह दे, बेटी चाह दे दे। अपना दोनों बैठ के पीवां चाह। ठीक सै। परमात्मा की दया, बेटा म्हारा लायक, नौकरी लाग रहा है, बहू भी इसी लिकड़्या हो तो जीवन स्वर्ग हो जाएगा। बस ना, बहू तो ठीक सै, बाकी आपां जिसी राखांगे उसी आदत पड़ेगी उन्हें। हाँ, या तो सही, अपने हाथ में भी हो। अपने हाथ में। और फेर ईका बाबू की म्हारी कितनी पुरानी यारी थी, उन्हें खुद कही कि रिश्तेदारी में बदल लिया। हैं? ना, ठीक तो सै। बहुत बढ़िया आदमी है ईका बाबू। ल्या, मैं रोटियां की कह दूं जो। कह दे। हाँ। ठीक सै, करो। ध्यान राखिए। ना, ठीक सै, आप कति सही कहो सो। हाँ। हे परमात्मा, बस मेरे घर पे इसी दया बनाए राखिए। छोरे की नौकरी सलामत रहेगी, तरक्की हो जा। और बस तावळा सा परमात्मा बहू की गोद हरी कर दे, दादा बन जा अपना, आराम तै पोते ने खिलाए जाऊंगा बैठा बैठा, जी सा आ जाएगा। इतना ये चा चू ल्याऊं, इतना लोट ल्यां थोड़ी देर, रह के गया सोणा अर खाणा। सुणा है के? सुणा है के? हाँ, के है, बोल, बता। मैं ड्यूटी पे जाऊं। फिर जा, मन्ने किमे गैला जाणा है? अरे गैला तो ना जाणा, रोटी राटी तो बणा दे। पहला कौन बनाया करता रोटी? पहला तो मेरी माँ बनाया करती। हाँ, तै भी माँ पे बनवा ले। तू किसी लुगाई यार? किसी हूँ? अड़ी माँ पे बनवा ले, सोण दे, नींद खराब मत कर, जा। तेरे आए पाछे माँ धोरै बनवाता मैं अच्छा लागूंगा? पहला भी माँ बनाया करती ना, ये भी बनवा ले, किमे ना होता, जा। अरे सोण दे। भाई, बाहर खाणी पड़ेगी रोटी तो आज फिर। माँ। हाँ पूजा। लोट रही है? हाँ बेटा, लोट रही थी, उठ आई तू? हाँ, उठ आई। आए, थोड़ी बखत तो उठ्या कर बेटा, सारा काम न्यूए रह जा है। अर देख बेटा, आज तन्ने एक बात समझाऊं सूं। मेरी सासू ने मेरे तै समझाई थी अर मैं तन्ने समझाऊं हूँ, बखत तै उठ्या कर अर देखे अपणा काम करया कर। मेरे के कोई छोरी सै, अक कोई छोरा है दूसरा, तू ए सै, तन्ने ही करणा है यो काम। हाँ माँ, काम तो मन्ने ही करणा है। ना तेरा कोई दुराणी, ना जेठाणी है बेटा, और कुण करेगा? मैं न्यू कहूँ थी माँ, एक कप चाय बना ल्या ना। चाय? ए माँ, मेरे सिर में दर्द हो रहा है कि मैं नींद कोना खुली मेरी, आलस सा हो रहा है देही में। ठीक है बेटी, ले ल्याऊं हूँ बना कर। कड़ में दर्द हो रहा है। माँ, मीठा थोड़ा कम गेरिए। ठीक सै बेटा। हो गया कमर में दर्द। एक कप चा की गई थी बुढ़िया ती, कमर में दर्द हो रहा, खा खा पड़गी, आराम का खाण की आदत पड़गी। यार तो किमे चौंधा सा लागै है, नीचे जाके लोटणा पड़ेगा। बेरा ना कितनी देर में बणावेगी चा। सर में दर्द हो रहा। यो फोन ना हो तो क्यूकर टाइम पास होवै मेरा? तो बूढ़ड़ी बेरा क्यां में बड़गी, चा की कही थी, इब ती चा नी लेके आई है। यो फोन नै भी कद लग देखूं। सर में दर्द कर राख्या इन्नै कती। ले बेटी, चा ले ले। पूजा। क्यां में बड़गी थी माँ? वो कासण से धोण लाग गई थी। गोली ले लिए, वा गोली धरी है परे नै। क्यूकर हो रही है, जो 6 महीने की बीमार सै या। इतने का सामान ल्यावां सां, हम गिणती के चार आदमी सां, ये दुकानदार के रुपये पूरे ना होते। दुकान खा लिए दुकानदार नै तो भाई, पेन की स्याही खत्म हो जा सै, इसकी उधार खत्म नहीं होती। इसका हिसाब नक्की करके आऊंगा दुकान आले का, घणा ए हो गया। के किताब सी खोले बैठे हो? अरे के किताब खोल रहा हूँ दुकान आले का। चा पी लो। चा? अरे इब तो पी थी, थोड़ी देर हुई है। बस वा बहू ताईं बणाई थी, मखा ला दो दो घूंट अपणी भी बणा दो। बहू ताईं बणाई थी कि बहू नै बणाई थी? ना, बहू ए ताईं बणाई थी। तन्नै बणा के दी है बहू तै? हम्बे, मन्नै दी है बणा के। के समझाई थी तू? के करूँ, जब उन्नै कह दी चा बणाण की, फिर नाट जा। देख, बात सुण ले, मैं तन्नै फेर समझाऊं हूँ, नाट जा नहीं, प्यार तै, दर्द भी ना हो अर बात भी बता दे, समझ गई? न्यू फेर के सर पै हाथ, बेटी, मन्नै सारी उम्र ना करया है, ये मेरी उम्र रह रही है काम करण की। बणा ले लाडो, तू बणा ले, तू कोई दर्द भी ना और काम भी कर ले, पर तू बड़ी होगी भाज के रसोई में। बस उन्नै कह दी, मेरे तै नाट्या ना गया। बस उन्नै कह दी, मेरे तै नाट्या ना गया। वा काल नै न्यू कहेगी, माँ चा बणा दे, फेर न्यू कहेगी, माँ झाड़ू मार दे, फेर न्यू कहेगी, माँ बर्तन धो दे, अर फेर न्यू कहेगी, माँ मन्नै रोटी भी पो के खवा दे। हाँ, इतना ना करूँ मैं, चा चू की बात अलग थी, हाँ। बना दी, कोई बात ना, इब ना करूँ मैं इतना। समझाई थी, वा लागगी तेरे जो इब आगे लागेगी। चाहे तो सै, कोई बात ना, काम तो मैं वो भी ना करती किमे। देखी हूँ अपना काम करती हूँ। इन आई नै कह देना इसे, जो देखी हूँ, मैं तो देखूं सूं जब कहूँ, काल भी झाड़ू के तू लाग रही थी, परसों मन्नै देखी, जब डांगरां का सारा तू करा आज ताईं। पर इब ना ए करेगा कोई तो के करूंगी? कर लेगी, राजी राजी बोल, ना ए कोई करेगा, जब करणिया दिखेगा तो कौन करेगा? पड़्या तो ना सवाता। जब बटेऊणी जो मैं कहूँ वो समझ ले। ठीक सै तै, आगे तो ना करूँ इब कती। आगे तो ना करूँ इब कती। इन्हें बहू नै सर पै बैठा लेगी ना, जब अक्कल आओगी तेरे। तेरे अपनी तो घीस घलवाणी, गैल मेरी घीस घलवाओगी, ना माने तू। ना ठीक सै, इब ना करूँ कती भी। पी लो चाय, ताते मतना आओ बने। ताते मतना आओ। ताता तो तू कर दे सै मन्नै। आए पूजा। हाँ। झाड़ू ना काढी बेटा आज? झाड़ू मारणी है। और झाड़ू तो काढणी है, बासी झाड़ू न्यू की न्यू पड़ी है। रुक जा, ले, काढ ले। मैं काढ लूं? और कौन काढेगा? आए बेटी, न्यू क्यूकर बोले है तू? फिर काढ ले माँ, तू के बुढ़ी होगी? आए, झाड़ू तो बेटा तू काढ देती। मैं बताऊं क्यूकर काढ्या करै? इस हाथ में ले अर कोडी होके अर काढ ले। आई समझ में? एक यो ए काम कोन्या मन्नै। सरक ले बे। आए बेटी, न्यू क्यूकर? काढ। डिग ले बे, मार ले ना झाड़ू। सरक ले। अरे सूं बेटा। ये बुढ़िया ने मेरा खून पी दिया कती। देख क्यूकर मंड रही है। आ री, पैरां कै मेहंदी लाग रही है के? ना बेटा, काढण तै लाग रही। हाथां में दर्द ना होता, सुथरी तरियां काढ ले। काढूं तो हूँ बेटा। काढूं तो हूँ, फिर के हो रहा है? कती आराम आराम तै मंड रही। ए बेटा, मेरी कड़ में दर्द हो रहा है। अच्छा, कमर में दर्द हो रहा है, कोडी होके मंड ले। ए बेटा, ए बेटा, काढ दूंगी, काढ। काढ ले तावली। काढ दूंगी, काढ दूंगी। कितना हराम कर रख्या है बुढ़िया ने। देख म्हारे करम। ये दिन देखणे पड़ गए भगवान। आए। ये हो गया? के मैं बतावेगी भी? झाड़ू काढूं थी, वा पूजा लिपट गई मेरे। हे भगवान, बहू ने तो खराब कर दिया म्हारा। माँ, बहुत हो गया तेरा रोणा धोणा। इब मैं इसके बाबू धोरै फोन करूंगा अर इसनै उसकी गेल्यां ही भेजूंगा। अरे बेटा, ना, अरे हमारी गैल तो जो बीत री सै, वा बीत री सै, हम तो भुगत रहे हैं। बेटा, उस धोरै फोन मत करे। अरे उसने भी क्यों दुखी करे सै? वो बेचारा बहुत शरीफ आदमी सै। देख बाबू, एक अर लाख, मैं तेरी बात मानूं नहीं। मैं उसके बाबू ने बुलाऊंगा अर इन्नै उसकी गेल्यां ही भेजूंगा। परे नै हट, के कह था तू? तू मेरे बाबू ने बुलाऊंगा? मैं बुलाऊंगी थारे बाबुआं ने इब। कैसे? हेलो। हेलो। सर, मेरे सासरे आले मन्ने दुखी कर रहे हैं। कित तै बोल रहे हो आप? सर, इस रेडी तै बोल रहा हूँ, उनका 10 लाख रुपया लिया, मेरा बाबू गरीब आदमी, और मैं कित तै दूं सर? कित तै बोलो हो? सुरते के तै। ना सर, इसा है, आप जल्दी आ जाओ, मेरा मार भी सके सर। ना, ना, ठीक है, मैं ही आया। ठीक है। ए बेटी, ए, के कर रही है ये तू? ए, हम तेरे तै दहेज मांगांगे? ए बावली बेटी, हम के दुखी करांगे तन्ने? दुखी तो तन्ने हम कर रखी है। हमने तो कदे कुछ कही भी कोना बेटा तेरे तै। चुप रह, जो मन्ने थारे तै जेळ की रोटी नहीं खवा दी ना, तो मैं भी असल की बीज नहीं। यो के करवा दिया इसने? इब घर में पुलिस भी आवेगी। तेरा मैं के करेगी हमारी गैल? बाबू। हाँ बेटा। मेरी तो नौकरी जाएगी जब मैं थाने में चला गया। ना बेटा, तेरी नौकरी ना जाण दूं, ना तन्ने किते जाण दूं, ना तेरी माँ ने जाण दूं। जो भी किमे होगा ना, मैं भुगतूंगा, इब बैठा हूँ थारे सिर पे। चिंता मत करो तुम, चिंता मत करो तुम। बुढ़ापे में ये दिन भी देखने पड़ गए। अरे के करे? देख लो सर, ये है। हाँ बशर्ते। हाँ साहब। बहू ने दुखी कर रहा है? साहब, मैं आपने लागू सूं दुखी करण का आदमी? ना, लागते तो कोना ठीक सै, वैसे आदमी तो जी ठीक है यो मैडम। ना सर, कुछ भी ठीक ना, ये तीनों के तीनों एक से हैं। ए बेटी, ए, तू क्यों इसे काम कर रही है म्हारी गैल? साहब, म्हारे घर की बात सै साहब, मैं बहू ने समझा लूंगा। मैडम, आपका घर का मैटर है, अपना समझा लो। ठीक है, और बाकी आप देख लो। आप समझा के जाओ सर, 10 लाख रुपया मांगे, मैं कित तै दूं? ए बेटी, ए, 10 रुपये भी ना मांगते साहब, हमने क्यां रुपये चाहिए साहब? म्हारा छोरा नौकरी लाग रहा साहब, म्हारे घर की जगह घर बढ़िया, डांगर ढोर रे साहब, हमने क्यां रुपये चाहिए? रहण दे बाबू, झूठ बोलण लाग रहा। ए बेटी, ए शर्मा ले थोड़ी बहुत, उस परमात्मा तै डर ले बेटी। साहब, बालक सै, इका दिमाग गर्म हो रहा है, मैं समझा लूंगा साहब, निमटा दूंगा इन्हां ने। ठीक सै सर, तो आदमी ठीक सै, इस मारे मैं एक बार पहला मौका दे के जाऊं। हाँ, हाँ। और बाकी अपना देख लियो, ठीक है? साहब। और अपना कंप्लेंट मैडम अपनी देख लो, अपना वापस लो और अपना राजीनामा लिखवा के पहुंचवा दियो। हाँ, हाँ साहब, मैं पहुंचवा दूंगा साहब। ठीक है ना? हाँ साहब, एक आध दिन का टाइम दो। बात इसी, अगर कंप्लेंट नहीं लोगे तो फिर मेरी हो जाएगी मजबूरी। हाँ, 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 हाँ। फिर मन्ने ठा के भीतर गेरने पड़ोगे। ना साहब, म्हारी बेटी समझदार, ले लेगी, उल्टी ले लेगी कंप्लेंट। हाँ, तो ठीक है। हाँ। साहब, इसने मकोड़ा ना कड़ै छोड़ो, गेर लियो ना गाडली में। अरे, सारे काम गाड़ी में गेरे ना होया करे। चल। ये पुलिस के आगे हो रहे थे ना तीनों मूतण ने, जे ईब कने मेरे तै कुछ भी कह दी ना तीनों ने, अपनी कंप्लेंट वापस नहीं लूंगी, ईब तो मैंने ले ली है। हम कद कहवां तने, किमे भी ना कहते बेटी, तने ओड़ काम कर दिया, कदे काम की भी ना कहती मैं तो तने। कोड कर दिया, रहण दे तू, कम ना है। देखियो जी। ए बेटी, देखी, इज्जत मोती के सी आभो है, इन्हें गली में नहीं खंडाया करे बेटा। अपने घर की बात घर में निमट जा ना, वा अच्छी हो सै। ठीक सै बेटी, तू जा, कर ले आराम। ध्यान राखियो के ना आगे तै इस बात का, तीनों के तीनों। के सोच के छोरा ब्याया था, मखा बुढ़ापा सुख तै कटेगा। औलाद तै बढ़िया था भागवान, पर बहू नहीं आई किसे दिन की। सारे अरमान पाणी में मर गए म्हारे तै, के करां? अरे, म्हारे तै के अरमान भी ना थे, इतनी ए तो बात थी अक भाई म्हारे छोरे की आच्छी सेवा करे, म्हारा बुढ़ापा सुख तै कट जा। टूक भी कोना छोरे ने, ड्यूटी पे न्यू भूखा चल्या जा है। अरे भागवान, हमने तो उस तै जन्म दे राख्या सै। के करूं मैं, नाट्या करता राज, मैं ही कहूं हूं, तू उठ के कम से कम उस छोरे की रोटी तो बना दिया करे। मन्ने तो काल देख्या है, छोरा न्यू चला गया। राम राम चौधरी साहब। राम राम, राम राम। सुनाओ, क्या हाल? आ जाओ, आ जाओ। राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक सै जी। अरे, बड़े दर्शन दिए। बस मैं कहा, हम ले, घणे दिन हो गए थे। ना, ठीक करे। चलो बैठो, मैं चाय पानी कर जाऊँ। हाँ, ठीक, कर ले, कर ले, चाय बना ले। और सुनाओ। हाँ, बहुत बढ़िया। तन्ने देख के तो और जी सा आ गया। और पूजा बिटिया ठीक है? हाँ, ठीक है तेरी बेटी। चलो बढ़िया, संस्कार भी मन्ने बढ़िया दे रखे हैं बिटिया के, ऐसे ना जी ना, बहुत बढ़िया संस्कार दे रखे हैं। हाँ। जै सारे माँ बाप इसा संस्कार दें। के बात सै, क्यों माड़ा माड़ा मन क्यों कर रहे हो? ना, माड़ा मन कित कर रहा हूँ। हाँ। मैं तन्ने कहूँ, सारे माँ बाप जै इसा संस्कार दें तो कोई दुखी ना हो। हाँ, सब न्यू चाहवां है, म्हारी बेटी खुश रहे, मैं चाहूँ। ना जी ना, आपकी बेटी कति खुश है। हाँ। ना न्यू बता, एक दोस्त की बेटी लेके आया था मैं, उन्हें दुखी दे सकूं? वही तो म्हारा आपका एहसान है, हम तो दोस्त थे ना। आपने एहसान नहीं है यो, एहसान करके ने बात ना हल्की मत करे। अरे ना, ना, दोस्ती है, पहले भी दोस्ती थी, तो आज भी है। आपने तो खूब निभाई है दोस्ती। हाँ, मैं कब कह रहा हूँ? हाँ। ना, बढ़िया है जी, मैं तो खुश हो गया और मेरा तो जीवन सफल हो गया आपके घर में बेटी देख के, मैं तो जमा बिल्कुल। अरे, सफल होगा जी, न्यू बता, तन्ने मेरे ते एक बै न्यू कही थी, भाई, दोस्ती ने रिश्तेदारी में बदल लिया। हाँ, सही। जै मन्ने न्यू भी कही हो ना। ना, ना, आप जै मन्ने तेरी छोरी देखण भी गया। ना, ना, बिल्कुल सही करया आपने। फिर? बहुत बढ़िया करया यार, मेरा जीवन सफल हो गया बस। अरे भाई, मन्ने भी न्यू ही सोची थी, अक जब इतना बढ़िया। हाँ जी। ले लो चाय। लो, आप भी लो। लो, लो, लो। मन्ने न्यू ही सोची थी कि जब इतना बढ़िया हमारा दोस्त है, तो औलाद अच्छी पावेगी। ना, ना, औलाद में कोई कमी नहीं है, परवरिश बढ़िया कर रखी है मैंने छोरी की, ऐसी बात नहीं है। और सुनाओ फिर। और सब सुख शांति। आप बताओ। हमारा बटेऊ जा रहा है ड्यूटी, सही कर रहा है काम। हाँ, वो तो परमात्मा इसा बेटा सब ने दे। ना, ना, बहुत लायक। बहुत लायक बेटा है। चलो, बढ़िया है जी। फिर औलाद के तो स्वर्ग में सूं। ना, ठीक सै। हाँ। बहू कान ते भी स्वर्ग में रहोगे, कोई ऐसी बात नहीं है, कोई गलत काम नहीं करेगी वो बिल्कुल भी। न्यू मैं दुआ करूँ हूँ परमात्मा ते। ना, परमात्मा सब ठीक करेगा, कोई ऐसी बात नहीं। देर आवे, दुरुस्त आवे, बहू के ते भी स्वर्ग में रहूं। ना, ठीक रहेगा बिल्कुल। अच्छा, मैं मिल लूं बेटी ते? हैं? मिल लूं बेटी ते? हाँ, मिल लो। ठीक है जी, करो आराम, मैं मिल लेता हूँ, हैं? चाह तो ढंग तै पी ली। बस मैंने चाह तो मैं पी का, और ज्यादा पींदा नहीं मैं। अच्छा। हाँ, ठीक है जी, मैं मिल लेता हूँ, हैं? ठीक सै, मिल ले। हाँ, ठीक। मिल ले भाई, म्हारा ते बेरा ना क्यूकर बुढ़ापा कटेगा। पूजा। बाबू। ठीक है बेटी? हाँ, ठीक हूँ, राम राम। राम राम बेटी, राम। कद आया? इब आया था, थोड़ी देर होगी बेटा। अच्छा, ले मैं चाय बना ले। चाय तो बना दी थी, तेरी सासू ने पी ली बेटा। अच्छा। हाँ, बैठ जा। और तू सुना, ठीक है? हाँ, मैं ठीक हूँ, आप बताओ। मैं तो ठीक हूँ बेटा। आपने फोन भी ना करा बाबू, मैं आऊँ। फोन के करया, मैं कहा चल मिल आऊं बेटी ते, घणे दिन हो गए। और फिर मेरे दोस्त ते भी मिलने जी कर रहा था। तेरे ब्याह से पहले म्हारी तो दोस्ती है, हैं? सही रहा बाबू, कई दिन हो गए, मेरा भी जी करा था आप ते मिलण ने। मैं कहा ना तो बाबू ते बात होती और ना मेरे ते जाया जाता। कोई बात नहीं। मैं तो कल याद कर रही थी। तन्ने उरे किसी चीज का दुख नहीं होगा। यो मेरा दोस्त है, बाद में समधी बने, रिश्तेदारी तो म्हारी बाद में हुई है। अरे एक और बात बताऊं बेटा तन्ने, कदे इस घर में अपने सास ससुर की पूरी सेवा करिए। देख मेरे लाडो, जो मैंने संस्कार तेरे ते दे रखे हैं ना, कदे मेरी हीणी ना करवाइए बेटा ते बिल्कुल भी। कोना करवाऊं बाबू, के लेके बैठ गया, अपनी बताऊं। ना, मेरी दोस्ती पहले है और समझाना बाद में है। ये देख लिए बेटा, कदे भी मेरी बेइज्जती ना करवा दिए मेरी लाडो, समझ गई ना? ठीक है हाँ बाबू। बेटी, ठीक ठाक रहिए। मैं तो न्यू आ गया था, मैं चल बेरा दे आऊं बेटी का। सही है, फिर रुक जाओ एक दो दिन। ना, रुकण का टाइम कोना बेटा, बेटियां रुक्या करें, हैं? बस तू खुश रहोगी तो मैं खुश हूँ, ले तो मैं बिल्कुल, मेरी सारी चिंता खत्म है। और तू बुराई ना लिए कुछ भी। ठीक है बाबू। हाँ बेटा। और अपनी बताओ, चाचा ठीक है? हाँ ठीक है बेटा, सारा परिवार ठीक सै, और तो बिल्कुल। सही है, ठीक है, होना चाहिए। हाँ। अच्छा बेटी, मैं चालूं फिर। है बाबू? हाँ। ये किमे कह थे मेरे बारे में? कह थे? के? तेरा सुसरा तो बहुत बड़ाई कर रहा था तेरी ये। अच्छा, के कहो? टाइम पर रोटी, पानी, कपड़े धोए हुए, तू तो बहुत सेवा करे है उसकी है। न्यू कह था बाबू? और न्यू कह था, म्हारी तो दोनों की बहुत सेवा करे है। अच्छा। हाँ, बेटी तूने मेरा जीवन सफल कर दिया जमा बिल्कुल। मेरी लाडो सुखी रहिए। अरे मैं चालू हूँ। ले बेटा। रुक जाते बाबू एक दो दिन। ना बेटा, फिर मन्ने देर हो जाएगी, मन्ने फिर के फायदा। ले, ले। घणे आ बाबू, 10 कोई बात नहीं, तेरी सासू की भी मान करके जाऊंगा। हाँ। अच्छा बेटी, मैं चलूं फिर, हैं? ठीक है बाबू। हाँ। और चक्कर मारते रह्या करो। हाँ, आ जाऊंगा बेटी, कोई बात नहीं। पूजा, सुन, खड़ी हो। के है? नींद हराम कर रखे, सोण भी ना देता, बता के क्या? अरे कुछ तो शर्मा ले, कितने दिन हो गए मन्ने ड्यूटी पे बिना रोटियां जाते। तू बना के नहीं देती, माँ तो मेरे ते कही नहीं जाती, और उड़े ड्यूटी पे जाके मन्ने औरां के मुंह कान्या देखना पड़े। अच्छा, तू कुछ ना खाता उड़े? अरे उड़े कैंटीन में खानी पड़े है। फिर आफत आ गई, आज फिर खा लिया कैंटीन में। अरे कैंटीन में कितने दिन खाऊंगा? एक बात बताऊं मैं तेरे ती, 1 घंटा पहला उठा कर और अपनी टिप्पन पैक करके लेकर जाया कर। मेरे तो रोटियां की कहने की कोई जरूरत नहीं है, और ना मैं बनाऊं। अरे सुने, आज तन्ने तनख्वाह मिलेगी ना, चुपचाप ल्याके मेरे हाथ पे धर दिए, कदे माँ का हिजला बन ज्या। मेरी बात सुन, ईब ताई मन्ने तनख्वाह माँ ते ही दी सै और माँ ते ही दूंगा। तू इसे कर्म ना करती जो तन्ने मैं तनख्वाह ल्या के दूंगा, समझ गई? दिए माँ ने, और फिर देखिए अपना आगा पाछा, देगा माँ ती तनख्वाह तू। आज तो नोल सा भी ना आया, तनख्वाह ले आओगा। ना ठीक है, मैं भेज दूंगा तेरे तो, जितना भी हो तेरे को बिल बना के दे दे मेरे ते। ठीक है, चलो चलो, ठीक है, ठीक है। लिया तनख्वाह? हाँ, ले आया। ले दे। माँ तै दे आया। फिर आड़ै गोबर खाण नै आया, माँ धोरै क्यों ना गया? मैं तेरे हाथ नै नीचे कर लिया, हाथ नै तोड़ के हाथ में दे दूंगी। मारूं 112 पे फोन, भाज्या नहीं ठा होगा आड़ै तै, आवैगी गाड़ी, हूँ करती गेर ले जाएगी। अरे 112 पे फोन। नोल सा क्यूकर आया है, मैं ते दिया है। मैं बताऊंगी थमने। कहूँ बूढ़ी नै घाल लेगी चूल्हे पर रोटी, अर देख चूल्हे की के हालत बणा राखी सै। सुणै सै? ओ बैरे। हाँ। तन्नै कहूँ हूँ, इस खाट पे किमे तेरी जड़ गड़ रही सै, उरै नै आ। हाँ, के भड़क सै तेरे? या राख काढ़ के गमल्यां में गेर दे। तेरी माँ राड़े तै शर्म आती ना, दो टूक पुआणे हैं चूल्हे पे। के हाल बणा राख्या, माँ बेटा नै खून पी राख्या है कती। गेर उसमें, पाड़ रहा थोबड़ा। हे भगवान, इसी रांड तै तै मन्नै तू रांडा राख दे, वो कामल था। बहुत दुखी मैं तो। के करै है बेटा? के करूं बाबू, तन्नै तो मेरे तै रीछ के पां पकड़वा दिए हैं। इसी बेहूदी रांड मेरे पल्ले लाई है, तन्नै तो अपनी दोस्ती निभा दी और मेरी जिंदगी खराब कर दी। बेटा, ये अपने कर्मां के लेख हो हैं। मैं के चाहूं था? अरे मेरा ले दे के एक छोरा, मैं भी न्यू चाहूं था कोई इसी बहू आ जा, हमने बुढ़ापे में सुख हो जा। मर्द तो बाहर का कमाऊ हो है बेटा, बुढ़ापा तो बहू बेटा बेटी के पोता पोती के सहारे ही कट्या करे। पर बेटा, कोई बात ना, के बेरा परमात्मा ने न्यू ही म्हारे भाग्य में लिख राखी हो। अर बेटा, एक चीज का ध्यान रख, अगर अच्छे दिन ना रहे ना, तो बेटा ये भूंडे दिन भी ना रहे। कोई बात ना बेटा। बेचैन सी। माँ। हाँ बेटी। क्या कर रही थी? कुछ ना, वो थोड़ी सी पोछा मारा है। मेरा सूट पड़्या, इसने धो दे। अर ले, यो जर्सी टोपा है गेल्या, इसने भी पाणी में तै काढ़ दिए। ले, अर सुथरे धोइए, एक दे मैल छोड़ दे फेर। ठीक सै बेटी, धो दूंगी। देख क्यूकर बोले है, आवाज कोन्या मुंह में। ना, धो दूंगी बेटा। धो दे। अर के कहूँ सुथरा? ठीक सै बेटा। अरे के करे भगवान? कुछ ना, लत्ते धोऊं थी। अरे, मेरे ताईं एक कप चाय बना दे। क्यों बाबू, बना के पी ले, लत्ते धो दो सब मेरे। ए बेटी, मैं चाय बनाता हूँ, पका दूंगा। क्यों बाबू, इब के तू बूढ़ा हो गया, रसोई में बड़ जा, बना ले, कोई चूल्हे पर थोड़ी ना बनानी है। ए बेटी, बना तो लूँ मैं, तो बर्तन भी जूठे पड़े सैं, जब साफ होते तो मैं बना लेता। कितना बाबू, बच्चा दानी काढ़ के पाणी में तै और बना ले, कितना हाथ घिसते। और सुथरे धो दिए री। ए बेटी, तू बना दे। मैं बना दूं? मेरे बस की ना है, अपना बना ले, पी ले, तो बना के दूंगी ना। हाँ, बना ले। कोई ना, मैं ये लत्ते धो के मैं बना दूंगी। कर ले तू, मैं बना के पी लूंगा। मैं तेरा ना कितने दिन और से ये काटने, बार बार काट ले। बस। मन्ने कह दिया करो काम की जो भी है, इन्ने मन्ना कह्या करो। रो मत तू। कर ले, मैं बनाऊं चाय। अरे भगवान, इसे नहीं बताऊंगा तुझे। 500 रुपए किसे दिन आगे। एक कप चाय पीने खातर भी खुद बर्तन धोने पड़े हैं। के करां भागवान, जिंदगी खराब कर दी बहू ने ते। थम कुछ नहीं करो बाबू, मैं करूंगा। ना बेटा, के करेगा तू? मैं ओके बाबू धोरे फोन करूंगा बाबू। अरे रहण दे बेटा, रहण दे। देख, एक बार। मैं करूंगा फोन ओके बाबू धोरे। डट जा, फिर बैठ गया तीनों पंचायत करने। अरे शर्म कोन्या? ए ना बेटी, कोई पंचायत कोन्या। हम अपनी घर की बतला रहे हैं। थारा गाड़ी में बैठ के जाण ने जी करे है, आई समझ में? ए बेटी, ना, देख, कोई भी इसा कुछ कदम मत ठाइए बेटी, हैं? मैं बताऊंगी जब थमने क्यूकर पंचायत होया। एक तू बुढ़ापे म्हारी जिंदगी खराब करेगी। ए बहू। सुन ली बाबू, सुन ली ना? अरे सुन ली, क्यों को बता तू, इन्हें पहले भी जो पुलिस ते फोन करया था, पुलिस ते ही फोन करेगी यार। मैं क्या बाबू ने बुलाऊं तू? अरे डट जा तू, ओ डट जा रे। रोज पुलिस खड़ी रहे म्हारे घर पे। हे भगवान। हो गया यू। ना तो यो छोरा सुनता। अरे बहू ने तो भाई, बेरा ना कुण से जन्म का पाप का बदला लेण लाग रही है म्हारे ते। बताऊं स्याणी, किसे बड्डे स्याणे ने सही कही है, पाछले जन्म का दुश्मन बेटे के रूप में आ जा, बेटी के रूप में आ जा, बहू के रूप में आ जा, बीरबानी के रूप में आ जा, कुछ नहीं बेरा रिया तो म्हारे सारे कुणबे की दुश्मन होगी। हे परमात्मा, अरे ठा ले तू हमने, क्यों ये इसे दिन दिखा रहा है? ये बेरा ना कड़े गया वो छोरा। पुलिस ने बुलाओ। वो छोरा भी तो बेरा ना किंघानी गया। उन्हें रोक लो। बता के भी तो ना गया। जब की ने रोकूं, के बता के जातो है तो। हे राम। हेलो। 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 बाबू राम राम। राम राम बेटा। और बाबू ठीक सो? हाँ ठीक सूं बेटा। बाबू आप तो ठीक सो? हाँ। हम तो ठीक कोन्या। के हो गया बेटा इसा? बाबू आपकी छोरी ने म्हारा जीना हराम कर राख्या है। सींगां माटी ठा री सै। तो यू कब तै चाल रहा है नू? या तो कति शुरू तै दुखी कर रही है हमने बाबू। जब मैं आया जब भी नहीं बताया बेटा थामने, तेरा बाबू तो नू कहवै था बहुत ठीक है, बहू तो ठीक है बिल्कुल। के बताऊं बाबू, वो मेरा बाबू नाट गया। नू बोला कि भाई वो मेरा दोस्त सै, हम तो दुखी सां ए, उन्ने भी क्यों दुखी करां। अर बाबू, एक दिन तै उन्ने पुलिस भी बुला ली थी। ओहो, इतनी बड़ी बात कर दी छोरी ने। उस दिन मैं आया था, उस दिन थाम बता देंदे, मैं उन्ने समझाता तो सही। क्या बताऊं बाबू, मेरे बाबू की शर्मा शर्मी में रह गया। मेरा बाबू नू बोला, बोला, भाई, ये बात का जिक्र कित्ते मत करिए। करूंगा, मैं आ रहा हूँ। जब उसने ऐसा काम करया ना, मैं तो उन्ने जीते मार दूंगा। मैं तो अपनी बेटी ए कोनी समझता, फिर उसने ऐसा काम करया तो। मैं आऊं हूँ और मैं बताऊंगा उसने। बाबू, आप आ जाओ बस। आ तो मैं जाऊंगा और उन्ने बता भी दूंगा अच्छी ढाल छोरी ने, और जब उसकी गलती होगी तो जीता मार दूंगा मैं। बस आ जाओ बाबू आप। बस आ रहा हूँ मैं। आज बताऊंगी ना सुथरी तरियां। हेलो। हेलो। हाँ सर। हाँ जी, कौन? मैं सुरते के घर तै बोलूँ, उसके छोरे की बहू। हाँ जी, बोलो। देख लो सर, मन्ने आपके कहते ना कंप्लेंट उल्टी ले ली थी। अच्छा। आज इन्ने हद पार कर दी, मेरे तीनों चिपट गए मारण ती। अच्छा। अरे राकेश, वो ध्यान है वो जो सुरते का केस था जो? हाँ। वो इस रेडी वाला? हाँ, हाँ। तो उसकी बहू का फोन आ रहा, तो उन्ने कहा आज मेरे तीनों ने मारा, इस आदमी लागता तो कोई ना। चल देख आओ, चल। सर, आपने ना लागता भी इसे है। अच्छा, अच्छा, आप चलो। भी बका दिए। ठीक है, फिर मैं आ रहा हूँ, हैं? ठीक है सर। हाँ, अभी आया मैं, ये 10 मिनट में आया। ठीक। ठीक। चल, मत ना फन्ने का, इस तरह दूसरे की भाण बेटियां छेड़्या करे, हैं? कड़ै है तेरा बाबू? हाँ साहब। हाँ बे सुरते, मतलब नहीं मान्या तू, मतलब समझा गया था ना? साहब, क्या गलती होगी म्हारे ते? तुम फेर बहू ने दुखी कर रहे हो, तुमने मारी कूटी, उका फोन आया मेरे धोरे। साहब, किसी बात करो हो बेटी? ये हम तेरे क्यूकर मार सकां हां, म्हारी बालक सै तू, अपने बालक कोई पीटण ताई होया करे? क्यों झूठ बोलो बाबू, रहने दो। झूठ तो तू बोल रहा है बेटी, तम किमे तो शर्म कर ले। क्यां की झूठ बोलूं मैं? कद हमने पांच आंगली भी कोना लाई बेटा तेरे कद्दे। थमने तो एक भी ना लाई। ए बेटी, किमे तो शरमा ले बेटी, तेरे बाबू का अर मेरा याराना सै 30 साल पुराना। ए तू पैदा भी ना हुई थी, उस तै पहले की उठ बैठ सै म्हारी। शर्म सै बाबू इसके। चुप हो जा। मने दिखा तुम तीनों मने जेल में ले जाके कूटने पड़ोगे। ना साहब, हम इस ढाल के आदमी कोना। बेरा ना बहू ने म्हारे ते के दुश्मनी ला ली। फिर या झूठ बोल रहा है? अरे साहब, झूठ बोल रहे हैं। आगे ना बताओ जी, के साची है? बता रखी है सर मन्ने आप ते। ए बेटी, ए क्यों झूठ बोल रहे है तू? अरे के बात है सुरते, क्यों हाथ जोड़ रहा है? देख लो। हाय, क्यां ते दुखी कर रखे तने? मन्ने के कही? इतने शरीफ आदमी का जीना हराम कर दिया तने। ये संस्कार दिए थे मन्ने तेरे ते? बालकिशन भाई, मन्ने तो दोस्ती का हक अदा कर दिया भाई, मेरी जिंदगी खराब कर दी तेरी छोरी ने। सुरते, तू हाथ मत जोड़े, यू के कहे? इतना बड़ा आदमी हो गया बेचारा, हाथ जोड़ के खड़ा है, तेरे शर्म आवे कुछ? बालकिशन, पर मेरी गलती बूझ ले, मन्ने के गलती कर दी या? बेटी ना मानी, के नहीं माना या? तन्ने बेटी मानी, तेरी कोई गलती नहीं, सारी गलती इस निरभाग की सै। मन्ने सारा बेरा लाग गया। प्यार करे हमने इस तरह। मन्ने बेरा चौधरी सारा थमने प्यार दिया है, सारी गलती इसकी है। आए, के करया तने, यू बतांदी क्यां नहीं? बात गैल धमकी रे, बात गैल धमकी। गलती होगी, या गलती है? बाबू, मैं हाथ जोड़ के गलती मान लूं। तू मेरा आगे हाथ मत जोड़, उस आगे हाथ जोड़, जिस आदमी की, उसकी तने चौधरण की जिंदगी खराब कर दी। बाबू, मैं अपनी गलती मान लूं। ए बेटी, हाथ हम जोड़ लेंगे तेरे तो, बस हमने सुख का टूक खा लेण दे, जी लेण दे हमने। हाँ बस सुरते। दरोगा जी, म्हारा कोई कसूर नहीं है, यो छोरी का बाबू सै, बूझ ले हम किसे आदमी से। दरोगा जी, इनका कोई कसूर नहीं सै, सारा कसूर इस छोरी का है। और मन्ने नू बता दे, झूठ बोलण की भी कोई सजा हो है के? हाँ, वो है। हाँ, तो इसने ले जा। 7 साल की सजा है। हाँ, तो इसने ले जा, पकड़ के जाके अंदर कर दे। मैं तो आज तै नू समझूंगा, मेरा छोरी होई है कोनी, पैदा ही नहीं होई। मैं गलती मानू बाबू। गलती तो कुछ नहीं होंदा, गलती तो इनके दिन सुधर जाएंगे कि तने नरक बना दी इनकी जिंदगी। हाँ मैडम। ले जा इसने दरोगा जी, मैं तो नू समझूंगा मरगी मेरी छोरी तो। राकेश। हाँ। लेडीज कांस्टेबल के पास फोन करो, उनको लेके जाए। सर, मैं अपनी गलती मानू। दरोगा जी, दरोगा जी, मान ले जाइए तो ले भी गई, तो हमारी के इज्जत रहेगी? हमने डूब के मरना पड़ेगा गाम के मां। न्यू कहेंगे रे सुरते ने देखो, अपने छोरे की बहू थाने में भिजवा दी, के जीवन रह जाएगा हमारा? सुरते देख ले भाई, अब फिर दुखी करेगी। ना जी, जो हमारे भाग्य में होगा वो हो जाएगा। आप बस ये बहू ने मत लेके जाओ। देख ले छोरी, कितने दुखी करे हैं, फिर भी तेरी राय ले रहे हैं। देखे इसे आदमी किते, ये तो मेरा दोस्त है, और कोई होंदा ना तने जीता मार देंदे, जला के मार देंदे। समझ गई? मेरे शर्म तै रह रहा है, यो बेचारा बोल्या नहीं। बाबू, मैं गलती मानू, मैं आपके पैर पकड़ू बाबू, मन्ने माफ ए, बस बेटी, बस। बस तू हमने सुख का टूक खा लेण दे, बस तेरी या एक गलती है। अरे एक और बात सुन ले छोरी, आज के बाद तने ये दुखी कर दिए, बस नू समझ ले, मैं तेरे लिए मर गया, तू मेरे लिए मर गई बस। ना बाबू, आगे कोई शिकायत नहीं मिलेगी। बता दिया है, यहाँ देवता जैसे आदमी दुखी नहीं होने चाहिए। बस सुरते, एक बार और सोच लिए। बस दरोगा जी, आपका बहुत बहुत धन्यवाद। सोच लिया बस। जाओ। ठीक है। अच्छा। हाँ, राम। आपका भी धन्यवाद जी। ठीक है जी, ठीक रहिए छोरी, बता रहा हूँ मैं तेरे ते। राम राम जी। राम राम। हाँ। राम राम। भाई, पहले तो सब नै राम राम। भाई, यो म्हारा एक छोटा सा प्रयास था। आजकल हो के रहा है, तकरीबन हर दूसरे घर में या कहाणी है अक सासू, ससुरे, पति, नणंद सब अच्छे हैं, लेकिन किते न किते बहू कै यो बहम हो जाए है। आजकल ही कानून का इसा पचड़ा पड़ गया, छानबीन नहीं करते, बस सीधा ठावें हैं अक अच्छा दहेज, पटक दो भीतर, अर बहुआं कै बड़ गया बहम। तो भाई, पहले छानबीन करो अर अपणी बहुआं नै राखो बेटियां की ढाल, लेकिन बहुआं नै भी चाहिए कि वो अपणे सास ससुर नै अपणे माँ बाप की ढाल मानें, क्योंकि वे पाप के माँ बाप थे जिननै छोड़ के आई, ये धर्म के माँ बाप हैं। तो भाई, अगर आप लोगों को हमारा ये प्रयास अच्छा लग्या हो तो चैनल को शेयर करना, सब्सक्राइब करना, लाइक करना। और आज हमारे चैनल पे हमारे बहुत ही अच्छे मित्र, मेरे कम से कम भी 20 साल पुराने साथी, जब मूछ दाढ़ी इसके नहीं आई थी, जब कट्ठा काम करया था, और आज फेर कट्ठे हैं। भाई रामवीर आर्यन उर्फ कोला नाई, ये आपको क्या कहना चाहते हैं, सुनिए। बस मैं तो यो ही कहना चाहूँ हूँ कि हमारी जो कोशिश है आप लोगों का स्वच्छ मनोरंजन करने की है कि आप हंसो, मुस्कुराओ और साथ साथ आपको हम कोई शिक्षाप्रद बात भी बताते रहें। तो बस म्हारी या कोशिश है। तो इस कोशिश को म्हारी और आगे बढ़ाण ताईं प्लीज आप ये जो वीडियो है इसको आप और ज़्यादा से ज़्यादा लोगों में भेजो, ताकि हम अपने इस कोशिश में, अपने इस प्रयास में कामयाब हो सकें। और भाई, मेरी भी हाथ जोड़ के विनती है, जिस बाप को न्यू पता लाग जा कि उसकी बेटी ससुराल में सास ससुर को तंग कर रही है, उस बेटी का पक्ष कभी मत लेना भाई। यह हमेशा याद रखना, जिसका पक्ष लोगे वो बेटी का घर बर्बाद करेगा। अर इसे सासू ससुर सब नै मिलै, मैं तो कहूँ भगवान इसे सब नै मिलै, पैर धो धो पियो, जिसी मन्नै गलती करी इसी कोई मत करियो। जी। जय हरियाणा। जय हरियाणा।